यार तुम दोनों का क्या इशू है? दोनों ही जैसे हो ढीठ। मिया रिलैक्स। लगी ना मजा आया? फलस्तीन ये इजराइल नहीं है। दिस इज मिया। मिया मी टू। मिया गो अप नाउ। Hey, go up. Good girl. Go. Mia, it's okay. Leave. She's a baby. Leave her. Mia, go up. चले